अभी हमनी शुरू करल जा रहली एग्जाम गुरु बुक के छाहर कहानी संग्रह के तीसरका कहानी हमनी देखबै, हम जियब कैसे। एकर में 100 प्रश्न है। हमनी पहला प्रश्न शुरू करल जा रहली कि हम जियब कैसे के लेखक के की नाम लगे। तो लेखक के नाम जो है चितरंजन महतो उर्फ चित्रा लगे। दूसरका क्वेश्चन हमनी देखबै कि हम जियब कैसे कहानियाँ में कौन समस्या पर लिखल गेल है। तो समस्या लिखल गेल है उग्रवाद पर। तीसरका क्वेश्चन हमनी देखबै कि हम जियब कैसे हित कुटुम से मिले जुले भेंट मुलाकात करे ले निकलल रहत आर कत्ते दिन। ई जे है महेशर आर पार्वती जे है वह अपन नाते रिश्तेदारी से मिले खातिर 10 से 15 दिन ले निकलल है। चौथा प्रश्न हमनी देखबै कि मुरपाय महेशर के रहो हलथी। तो महेशर के मुरपा गांव में गोतिया भतीजा जो है वह रघु रहो हलथिन। पाँचवा प्रश्न हमनी देखबै उग्रवाद समस्या पर लिखल कहानी के की नाम लगे। तो नाम लगे हम जियब कैसे। छठा प्रश्न देखबै कि हम जियब कैसे कहानी के मुरपा कहियो नी आयल रहे। मुरपा गांव जो है रघु के काकी पार्वती जो है कहियो नहीं आयल हलै। सातवां प्रश्न हमनी देखबै पुरखा आयल हथिन से ले झापा झाप तीनों सास पुतोहु गोड़ लागलथिन। हियाँ पुरखा के हकै। हियाँ पुरखा जे है वह महेशर आर पार्वती हकै। आठवां प्रश्न हमनी देखबै कि महेशर आर पार्वती महादेव आर पार्वती जैसन भगवान रूपे खड़ा है गेल रहथिन केकर लेल। रघु के बहू लेल। नौवां प्रश्न हमनी देखबै कि रघु के बहू के ननद के की नाम है। रघु के बहू के ननद के नाम जे रहू है वह मोहरी नाम रहू है। 10वां प्रश्न हमनी देखबै रघु के बहिन के की नाम रहो है। तो रघु के बहिन के नाम जे है वह मोहरी रहो है। 11वां प्रश्न हमनी देखबै महेशर के भतीजा के नाम की है। महेशर के भतीजा के नाम जे है वह रघुनाथ है। 12वां प्रश्न हमनी देखबै महेशर भतीजा रघुनाथ कौन गांव टोला में रहो हलै। रघुनाथ जे है वह मुरपा गांव में, कौन गांव में, तो मुरपा गांव में और टोला जे है हेठ टोला चाहे बेदिया टोला में रहो हलै। 13 नंबर हमनी देखबै कि रघु के बहू काका काकी के की खाय पिए के आग्रह करलै। तो सादा माठा खाय पिए के आग्रह करलै। 14 नंबर हमनी देखबै कि हम जियब कैसे कहानिये के जन्म से बोड़ रहतहूँ गोड़ छुई के गोड़ लगू है। रघुनाथ जे है वह महेशर से बड़ है, फिर भी पैर छूके गोर लगो है, काहेकि महेशर जे है रघुनाथ के काका लगे। 15वां प्रश्न हमनी देखबै, महेशर आर पार्वती के घूरे खातिर कयगो दिनक प्रोग्राम हलै? तो 15 दिनक प्रोग्राम हलै। 16वां प्रश्न हमनी देखबै, महेशर के कहाँ कहाँ घूमे जायके विचार हलै? महेशर के लुगू धाम आर पारसनाथ घूमे के जायके विचार हलै। 17वां प्रश्न हमनी देखबै कि टैक्सी गाड़ी देखी के सभे मर्दाना कौन वजह से भागी लुकाय गेला? पुलिसे के डर से। 18वां प्रश्न देखबै, महेशर के टैक्सी गाड़ी देखी के सभी मर्दाना कहाँ लुकाय गेला? सभी मर्दाना जे है वह जंगले तरफ नुकाय गेला। 19वां प्रश्न हमनी देखबै कि महेशर आर पार्वती के दुआरे से घरे के भीतर के लेके गेलै? तो रघु के बहू लेके गेलै। 20वां प्रश्न हमनी देखबै कि रघु के बहू के की नाम है? रघु के बहू के नाम जे है वह फुलसरी लगै। 21वां प्रश्न हमनी देखबै, हम जियब कैसे कहानिय में रघु घर पहिल बेर कौन आयल रहे? रघु घर पहिल बेर जे है उनकर काकी पार्वती आयल रहे। 22वां प्रश्न देखबै, रघु कहल बाजार शहर ले दूर बोन झार में लोग किले बसला? काहे कि सुख शांति खातिर। 23वां प्रश्न हमनी देखबै कि MCC आर पुलिस कर झगड़ा हम गरीब सोब पिसाय लागल हो ईटा के कहलै? ईटा जे है रघुनाथ कहलै। 24वां प्रश्न हमनी देखबै, कहानी में महुआ दारू पियेक लेल रघुनाथ काका संग हेठ टोला के ही बेदिया टोला बोलल जा है पहुँचला। हेठ टोला के की नाम हकै? हेठ टोला के नाम लगै बेदिया टोला। 25 नंबर हमनी देखबै, रघु अपन काका के कहाँ जाय ले बोलल? रघु अपन काका के हेठ टोला बेदिया टोला जाय ले बोललै। करमी माय के नाम की हकै? करमी माय के नाम जे है वह चुनिया हकै। करमी माय के बेटी के नाम की हकै? करमी माय के बेटी के नाम जे है करमी हकै। करमी माय चुनिया के मर्दे के नाम की हलै? करमी के माय जे है उ लगै चुनिया, आ चुनिया के मर्दे के नाम जे है वह डमरू लगै। करमी माय चुनिया की बेचे हला? करमी के माय जे है वह चुनिया की बेचे हला? चुनिया जे है वह दारू मौध बेचो हला। 30वां प्रश्न हमनी देखबै, हम कोन्हो बाधा बिघिन नाय देबौ तोय खो पी कोनो मना नेखन। के ककरा कहला? ई जे है महेशर रघुनाथ से कहला। करमी माय चुनिया के घरक मालिक। कइसे मोरल हल? करमी माय चुनिया के घरक मालिक कइसे मोरल हलै? तो मोरल हलै MCC आर पुलिसेक मुठभेड़ में मारल गेल हलै। 32वाँ प्रश्न, गुरु जी बेचरगी बड़ी दुखे जिए लगल ही। गुरु जी बेचरगी बड़ी दुखे जिए लगल ही। ईटा के केकर लेल बजला? ईटा जे है रघुनाथ चुनिया के लेल बजला। चुनिया के मरद डमरू हलै। चुनिया के कयगो छौआ पुत्ता हलै? चुनिया के जे है वह 2 गो नुनी आर 1 गो नुनू हलै, यानि 2 गो बेटी और 1 गो बेटा हलै। बेटवा जे है वह 3 से 4 साल के हलै। 2 गो बेटी हलै। बड़की बेटी जे है वह छगरी गोरखी करो हलै, छगरी टेको हली, आर छोटकी बेटी जे है घर ओगरो हली। 35वाँ प्रश्न, चुनिया के बड़की बेटी की करो हली? बड़की बेटी जे है वह छगरी चराबो है। चुनिया के छोटकी बेटी की करो हली? चुनिया के छोटकी बेटी घर ओगरो है। चुनिया महेसर आर रघु खातिर बैठे ले की निकालो है? तो खाटी निकालो है। 38वाँ प्रश्न देखबै, चुनिया के कयगो बेटा हलै? चुनिया के एके गो बेटा हलै। हम जियब कैसे कहानिअं केकर मुँह से हम जियब कैसे निकललै? तो चुनिया के मुँह से निकललै। 40 नम्बर देखबै, चुनिया अपन छौआ सब के कैसे पोसो हलिक? अपन छौआ सब के दारू बेच के, दतैन पचै बेच के पोसो हली। 41वाँ नम्बर हमनी देखबै, महेसर आर पार्वती टैक्सी गाड़ी से मुरपा गाँव कौन पहर पहुँचल हला? मुरपा गाँव जे है वह मुँह अन्धरा पहर पहुँचल हला। महेसर की काम करो है? महेसर जे है मास्टरी के काम करो है। ई कैसे पता चललै? काहे कि रघु जे है अपन काका के गुरु जी काका कहके पुकारो हलै। 43 नम्बर, हम जियब कैसे कहानी कौन किताबे में छपल है? तो छहर किताब में छपल है। 44वाँ प्रश्न हमनी अब देखबै कि धंगरिन मने की होबो है? धंगरिन मने कामिन होबो है। के राइत दिन सोचे हला? के राइत दिन सोचे हला हम जियब कैसे? चुनिया जे है करमी के माय लगै। चुनिया जे है डमरू के जनी लगै। करमी केकर बेटी लगै? करमी जे है वह चुनिया के बेटी लगै। 46 में ऑप्शन के अनुसार करमी जे है चुनिया के बेटी लगे और डमरू के बेटी लगे, तो ऑप्शन के अनुसार डमरू। 47 नम्बर, करमी की काम करो हली? करमी जे है वह चुनिया के बड़ बेटी जे है करमी लगे। करमी जे है वह छगरी पठरू चरवो हली। हम जियब कैसे कहानी में उग्रवाद के की समाधान होलै? तो कोई नय। 49 नम्बर हमनी देखबै कि एगो रघु बहु बड़की भदुरबा माय, एकर में एगो है, एगो जे है उ है संबोधन। 50 नम्बर, हम जियब कैसे कहानी के कथांक सार है? कथांक सार है उग्रवाद प्रभावित गाँव के। वर्णन। 52 नम्बर हमनी देखबै कि हम जियब कैसे कहानी के पात्र है। कहानी के पात्र है महेशर, चुनिया और रघु। 52 नम्बर हमनी प्रश्न देखबै कि हम जियब कैसे कहानिये के मुख्य पात्र के है। मुख्य पात्र जे है वह महेशर लगै। 53 नम्बर हमनी देखबै महेशर अपन पत्नी पार्वतीक संगे कोन गाँव आयल रहै? तो मुरपा गाँव आयल रहै। महेशर कहाँ जाय खातिर मुरपा गेल रहै? महेशर जे है लुगू धाम जाय खातिर। हम जियब कैसे कहानी कैसन कहानी हकै? हम जियब कैसे कहानी जे है समस्या प्रधान हकै। 56 नम्बर हमनी देखबै महेशर आर चुनिया कौन कहानी के पात्र लगै? तो महेशर आर चुनिया जे है वह हम कैसे जियब कहानी के पात्र लगै, जे छैहर कहानी संग्रह में संकलित है। 57 नम्बर हमनी देखबै 57 नम्बर हमनी देखबै महेशर के टैक्सी गाड़ी देख के गाँवैया मर्दाना काहे नुकाय गेला? नुकाय गेला पुलिस गाड़ी समझ के। डमरू के कौन लगले रहै? डमरू के MCC लगले रहै। 59 नम्बर हमनी देखबै रघुक बहू महेशर आर पार्वती के स्वागत में खियावे ले की करलै? खियावे ले बोड़ पुतोहु के लाल कटोरी मारे कहलै। 60 नम्बर हमनी देखबै कि रघुनाथ से महेशर उमर में कैसन रहै? रघुनाथ से महेशर जे ओकर काका लगै उमर में जे है वह छोट रहू है। 61 नम्बर देखबै हम जियब कैसे कहानी रघु महेशर के की कह के सम्बोधन करू है? तो गुरुजी काका कह के। 62 नम्बर रघु महेशर के गुरुजी काका कह हल, एकर में महेशर बुझाइल कि मास्टर है। 63 नम्बर चुनिया के बेटा कतना उम्र के है? तो 3-4 बच्छर के है। हम जियब कैसे कहानिये में ककर कथा व्यथा चित्रण करल गेल है? तो चुनिया के करल गेल है। 65 नम्बर हमनी देखबै बेटियन के स्कूल भेजे ही कि नय महेशर ई पूछल चुनिया जवाब देलिक कि बड़की बेटी छगरी पठरू चराबो हीक, छोटकी बेटी जे है वह बेटवा के देखरेख करो है आर बाप रहले पढ़े जातलिक ई सब है। 66 नम्बर देखबै कि एकर में गलत कोनटा हकै? एकर में गलत जे है कौन हकै? तो हमनी देखो ई चुनिया बेटियन के स्कूल भेजो हलिक तो ई गलत है। चुनिया जे है अपन बेटियन के स्कूल नहीं भेजो हलै। दूसरा देखबै चुनिया के बड़की बेटी छगरी पठरू चरबो हलिक तो सही है। छोटकी बेटी घर ओगरो हलिक तो सही है। चुनिया के छोट बेटा 3-4 बछर के हलै तो ई सही है। 67 नम्बर हमनी देखबै कैसे कैसे आज हेन्दे गोड़ राखलें काका ई कथन के आर ककरा कहलै? ई कथन जे है रघु जे है अपन महेशर काका के कहलकै। 66 नम्बर देखबै अवधा माने की होउ है? अवधा माने आवाज होउ है। 69 नम्बर प्रश्न देखबै, रघु के बेटा के की नाम रहै? रघु के बेटा के नाम जे है वह भद्रू या भदुरुआ रहो है। आसे पासे टोलाय नेखै जहाँ हम धंगरिनो करिके छौआ के इसकुल पढ़ेतलियन। ई केकर कथन लगै? ई जे है चुनिया के कथन लगै। 71 नम्बर, बेचारा डमरू बेस होशियार तो नहि रहै मगुर अपन हिम्मइत से अपन परिवार के बेस चलवो हल। ई केकर कथन लगै? ई जे है रघुनाथे के कथन लगै। 72 नम्बर देखबै, हम जियब कैसे कहानी के शीर्षक के अर्थ की भेतै? कहानी के शीर्षक के अर्थ जे है मैं जीऊँ कैसे। 73 नम्बर प्रश्न देखबै कि मुरपा गाँवे महेशर के कौन रहो है? महेशर के गोतिया भतीजा रहो है। 74 नम्बर देखबै, महेशर मुरपा गाँव कौन साधन से पहुँचल हला? टैक्सी गाड़ी से। हम जियब कैसे कहानिये मुरपा गाँवे लोग पुलिस से काहे डरो है? पुलिस से उग्रवाद के नामे पुलिस ढेरे जुलुम करो हल। रघुनाथ के पत्नी के नाम की रहो है? रघुनाथ के पत्नी के नाम जे है वह पार्वती। रघुनाथ के सॉरी महेशर के पत्नी के नाम जे पार्वती रहो है, जबकि डमरू के पत्नी के नाम जे है चुनिया रहो है। और मोहरी जे है वह रघुनाथ के बहिन रहो है। और फुलसरी जे है वह रघुनाथ के पत्नी रहो है। 77 नम्बर हमनी देखबै, मुरपा गाँवे पहले महेशर आर पार्वती कौन गाँव गेल हला? मुरपा गाँव आवे से पहले महेशर आर पार्वती कौन गाँवे गेल हला? तो गेल हला खाखड़ा गाँव। खाखड़ा गाँवे रघुनाथ के कौन रहो है? रघुनाथ के बहिन मोहरी रहो है। सही मेल छाँटा, सही मेल है। महेशर जे है पार्वती के पति लगे। 80 नम्बर हमनी देखबै, सही मिलान करा। रघुनाथ जे है, रघुनाथ जे है वह फुलसरी के पति लगे। फुलसरी जे है वह रघुनाथ के मेहरारू लगे। महेशर जे है वह पार्वती के पति लगे। पार्वती जे है वह महेशर के जनी लगे। 81 नम्बर हमनी देखबै, चुनिया। चुनिया जे है वह डमरू के जनी लगे। डमरू जे है वह पुलिस आर उग्रवाद के मुठभेड़ में मर गेलै। रघुनाथ जे है वह महेशर के गोतिया भतीजा लगे। भदुरुआ जे है वह रघुनाथ के बेटा लगे। 82 के सही मेल नाय हकै, तो सही मेल नाय हकै अभी हमनी देखबै। जैसे चुनिया, चुनिया जे है डमरू कर मसोमत जनी लगे, तो ये बिल्कुल सही है। अब हमनी देखबै महेशर, महेशर डॉक्टर लगे ना, महेशर जे है वह मास्टर लगे। पार्वती, पार्वती जे है महेशर के जनी लगे, तो हाँ जनी लगे। रघुनाथ जे है फुलसरी के पति लगे, तो हाँ। 83 के सही मिलान हमनी करबै। डमरू, डमरू जो है चुनिया के पति लगे, जे पुलिस मुठभेड़ में मारल गेलै। मोहरी जे है वह खाखड़ा गाँवे के जनी लगे। रघुनाथ जे है मोहरी कर भाय लगय। चुनिया जे है वह डमरू के जनी लगे। 84 नंबर कौन गलत है? तो हमनी देखबै सही कौन है। चुनिया कर छोट बेटा 3-4 बछर के हलई, सही है। चुनिया के बड़की बेटी छगरी पठू चरबो हलई, ई सही है। चुनिया के छोटकी बेटी घार ओगरौली, ई सही है। ऑप्शन नंबर डी गलत है। चुनिया के बड़ बेटी कर नाम की हकै? बड़ बेटी के नाम जे है वह कर्मी हकै। 86 नंबर हमनी देखबै सही कथन छाटा। महेशर कर काका रघुनाथ मुरपा में रहू हलै, तो यहाँ ई गलत है, काहे कि महेशर के काका नहीं, ई महेशर के काका के जगह में हो जाएगा भतीजा। तो महेशर के भतीजा रघुनाथ मुरपा में रहू हलै। दूसरा है कर्मी रघुनाथ के बेटी लगे ना, कर्मी जे है वह डमरू या चुनिया के बेटी लगे। चुनिया जे है वह दारू चुआउ हलिक, ई सही है। चुनिया जे है वह दारू चुआउ हली। चुनिया मह, तो ऑप्शन नंबर सी सही है। 87 नंबर हम लोग देखेंगे सही कथन छाटा। सही कथन है कि महेशर के गोतिया भतीजा रघुनाथ हलै। महेशर के गोतिया भतीजा रघुनाथ हलै। महेशर के गोतिया भतीजा रघुनाथ हलै, तो ई हलै। महेशर के मेहरारू के नाम पार्वती हलै, तो ई हलै। चुनिया मसोमत जेनी हलै, तो ई हलै। ऑप्शन नंबर डी गलत है। चुनिया डमरू के बहिन नाय मेहरारू हलै, मेहरारू हलै। 88 नंबर हमनी देखबै रघु की पिए खातिर छटपटाए लगलै? महुआ दारू। 89 नंबर हमनी देखबै हम जियब कैसे, हम जियब कैसे कहानिये के कहलै दे एक बोतल दारू आर गिलास। रघु कहलै आँय गो तोर घरक मालिक कहाँ हौ? ई बतिया के पूछलै? ई बतिया जे है महेशर चुनिया से पूछलै। 91 नंबर के पूछलै तो तोहें हमर सवाल कर कोनो जवाब नी दय के लोर ढरकाय देलें आर चुप रहि गेलें? के पूछलै? ई जे है महेशर पूछलै चुनिया से। के कहलै, के कहलै बाबा तोहर सवाल कर काजे जवाब देबौ? ई चुनिया कहलै। हम कैसे जीवब कहानिये ज्ञानी लेखे महेशर के ज्ञान दिए लगलिक? के चुनिया। 94 नंबर हमनी देखबै के राति दिन सोचऽ ही हम जियब कैसे? चुनिया। एकर में कौन टा सही नाय है? एकर में हमनी सही नाय देखबै, तो सही देखबै के तो रघुनाथ के उमर महेशर से बेसी रहे, ई बिल्कुल सही है। कर्मी माय के नाम से चुनिया के हकवल जा है, सही है। महेशर आर पार्वती, महेशर आर पार्वती साँझ बेरा यानी मुँह अंदरा बेरा मुरपा गांव पहुँचल हला टैक्सी गाड़ी से। ऑप्शन नंबर डी गलत है। महेशर आर पार्वती जे आले टैक्सी गाड़ी से। 96 नंबर हमनी देखबै महेशर आर रघुनाथ कौन कहानी के पात्र लगे? तो हम जियब कैसे। चुनिया कौन कहानी के पात्र लगे? हम जियब कैसे। 98 नम्बरके प्रश्न देखबै, हम जियब कैसे कहानीमे महेशर, रघुनाथ आर डमरू के मेहरारू के नाम। तो महेशर के मेहरारू के नाम जे है वह पार्वती हकै। रघुनाथ के मेहरारू के नाम फुलसरी हकै। डमरू के मेहरारू के नाम चुनिया हकै। तो ऑप्शन नंबर ए। 99 का क्वेश्चन हमनी देखबै कि डमरू कौन कहानी पात्र लगै। डमरू जे है वो हम जियब कैसे कहानी के पात्र लगै। हम जियब कैसे कहानिये के विषय वस्तु की हकै। उग्रवाद की समस्या से पिसते ग्रामीण।